कारी हवच वो, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो। देखत रहिथों तोला, अरे तभो ले मन मोर भरे नहीं। वाह। पीना, का नहीं पीना है। मैं तो एक सबसे अच्छी बात बोलत हूँ, हर इंसान ला, जो इंसान अगर बड़े बड़े बीमारी से अगर ग्रसित है ना, वो इंसान ला वही बोलत हूँ, और हिंदुस्तान के हर इंसान ला बोलना चाहता हूँ मैं कि खाना सिर्फ और सिर्फ दिन में खाया जाए। तो भैया, एक चीज अउ, जैसे कि लड़की अभी बोले हो, गोरी कारी, तो अपन लड़की ले एक आध बार प्रपोज करे हो कि नहीं? जी नमस्कार, जय जोहार, स्वागत है आप मन के हमार सिद्धि टीवी चैनल मा। अउ आप मन देखत हव हमर पहुना कार्यक्रम। जी हाँ संगवारी हो, आज के हमर कार्यक्रम जोन है ओकर नाम है हमर पहुना। हमर पहुना कार्यक्रम मा आज पहुंचे है छत्तीसगढ़ के मेगा स्टार। जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ के मेगा स्टार आदरणीय हमार अमित कमल कोसले भैया जी। आवव, अमित कमल कोसले से आप ला रूबरू कराथन अउ गोठ बात करथन, जानकारी लेथन ओखर से, जानथन अच्छा से कि वो कलाकारी लाइन में कैसे पहुंचिस हे, कब से कदम रखे हे। जी अमित भैया, आप मन के स्वागत है। नमस्कार। हमार सिद्धि टीवी चैनल में अउ हमार पहुना कार्यक्रम में। बिल्कुल। तो भैया, सर्वप्रथम हमार दर्शक ला बताओ कि आप मन कलाकारी कब से करत हो, कलाकारी कैसे स्टार्ट करे हो? बिल्कुल। आप सबला जय जोहार, नमस्कार, साहेब सतनाम। मोर नाम अमित कमल कोसले है और मोर जन्मभूमि पंडित लाभ लोरमी ब्लॉक के अंतर्गत पंडित लाभ मोर जन्मभूमि और वहीं से करीबन 3 से 4 किलोमीटर के दूरी में मोर रसपालपुर और मामा गांव। बचपन से मैं मामा गांव में रहता हूँ, रसपालपुर में। और रही बात कलाकारी के, हाँ। तो कलाकारी मोर शुरू से मोर प्रमोशन, मतलब प्रोफेशन में कलाकारी है मोर, शुरू से शौक रहिस कलाकारी में। हाँ, हाँ। मैं सोच रहे कि बड़े से बड़े अधिकारी बने के सपना रहिस मोर, अच्छा। कलाकार बने के सपना नहीं। हाँ। जब मैं पहली बार, हाँ, मोर गांव के तालाब के किनारे रोड में मैं बैठे रहे हूँ, हाँ। शाम के करीबन 6 से 6-7 बजे के बीच। अच्छा। ओतका समय जब एक गाना सुने, मैं जीवन में पहली बार कोई छत्तीसगढ़ी कलाकार के जब पहली बार मैं गाना सुने ना, जेकर नाम है छत्तीसगढ़ के बहुत बड़े स्टार, जेला कहते हैं सोनू निगम, यानी कि नीलकमल बैसोड़ जी। हाँ। ओकर गाना मैं पहली बार सुने, सतरंगी रे संग ला छोड़े बैरी जान के। क्या बात, हाँ, मैं पहली बार जब ये गाना सुने ना, तो मोला ऐसे लगे कि अरे बाप रे, क्या गाना है। सही बात। ये कलाकार कहाँ से कितना खूबसूरत गाए। और मन में एक बहुत व्याकुलता महसूस हुई कि यार, क्या गाना है, क्या सिंगर है। तब मैं सोचा कि नहीं यार, मुझे भी अब कुछ कुछ बिल्कुल, इंटरेस्ट तो दिखाना चाहिए। इंटरेस्ट होइस कि नहीं यार, मोला कुछ सीखना है, लिखना है, गाना है। हाँ। वहां से मोर शुरू होइस। हाँ। पहली बार नीलकमल बैसोड़ जी के मैं गाना सुने। अच्छा। वहां से मोर जर्नी शुरू होइस गीत गाए के लिए। अच्छा। ओकर बाद मैं फर्स्ट बार जब मैं गाना रिकॉर्ड के लिए, मोर पहला गाना रिकॉर्ड होए रहिस लगभग 2008 या 9 में मोर पहला रिकॉर्ड होइस गाना, अच्छा। एवीएम स्टूडियो में। हाँ। एवीएम स्टूडियो में मोर एक गाना रिकॉर्ड रहिस, ओकर बाद फिर से मोर गाना बीच में करीबन 7 से 8, 2008 में फिर से सेकंड गाना मोर आइस, हाँ। स्वरांजलि स्टूडियो में आए रहिस। हाँ, हाँ। जेन गाना बहुत सुंदर सुंदर रहिस, आठ गाना आए रहिस ओमा, जेन में आए रहिस गाना, बहुत से अच्छा अच्छा गाना आए रहिस। अच्छा। और करीबन वो जहाँ तक वो गाना में मोला सफलता नहीं मिली, जरूर मिलना चाहिए मोला। हाँ। ओकर बाद मोर 2017 में, हाँ, जब मोर गाना आइस एवीएम स्टूडियो में, फिर से, हाँ, एवीएम स्टूडियो में 2017 में मोर गाना आइस, भले कारी हवच वो। अच्छा, वो आपका पहला गाना रहिस? नहीं, नहीं, ये मोर कम से कम 10वां या 12वां नंबर के गाना रहिस। तो आपके प्रथम गाना कौन सा है? पहला गाना रहिस, तै जनवा डरे चंदा मया ला तोर मोर जनवा डरे। अच्छा। और गीत नोहय हे मोर हिरदय के आवाज हे संगवारी रे, तन नोहय जिंदा लाश हे। अच्छा। ये गाना मन मोर पहली रहिस। ये पहली, ये गाना मन ट्रेंडिंग में नहीं पहुंचे रहिस। ये गाना वो समय यूट्यूब के समय नहीं रहिस, वो समय सोशल मीडिया नहीं रहिस, वो समय इंस्टाग्राम नहीं रहिस, वो समय सिर्फ चिप के समय रहिस। चिप। चिप के। अच्छा, चिप कैसेट वगैरह, चिप कैसेट, MP3 के समय रहिस। हाँ, हाँ, हाँ। अब तो सोशल मीडिया है, इंस्टाग्राम है, ट्विटर है, फेसबुक अब है। वो तो रातों रात कभी भी कोई भी हो सकता है। अप टू डेट में कभी भी कोई इंसान बूम कर लेथे। बिल्कुल, बिल्कुल सही बात है। जब मोर गाना आए रहिस भले कारी हवच, ओकर बाद में छत्तीसगढ़ के जितना भी नामचीन स्टूडियो, हाँ। छत्तीसगढ़ के जितना नामचीन स्टूडियो, चाहे एसबी कंपनी ले, चाहे एवीएम कंपनी ले, चाहे अभिषेक मूवीज वर्ल्ड ले, चाहे सॉपलिन स्टूडियो ले, चाहे जितना और नामचीन बड़े बड़े स्टूडियो, मैं हर नामचीन स्टूडियो के लिए गाया है गाना, और समथिंग समथिंग 300, लगभग 300 गाना गा चुके हैं अभी तक। 300 गाना गा चुके हो। हाँ, 300 गाना गा चुके हैं। क्या बात। बहुत सारे भी मोर गाना मोर, हाँ, दूसरा बात मोर खुद के भी डेट में मोर खुद के चैनल है, मोर चैनल के नाम, मैं सबसे रिक्वेस्ट करता हूँ मोर खुद के चैनल हे, अमित कमल प्रोडक्शन मोर खुद के चैनल हे। मैं चाहता हूँ आप मन मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। बिल्कुल भैया। बिल्कुल। सभी दर्शक ला निवेदन मैं भी करे हूँ, भैया के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब बिल्कुल कराओ। और साथ में हमार सिद्धि टीवी चैनल ला भी भुलाना नहीं है। काबर सिद्धि टीवी के माध्यम से आप मन ला रंग रंग के छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार से मिलाबो बारी बारी से, अउ जम्मो छोटे बड़े सभी कलाकार के आप ला हुनर ला दिखाबो। तो भैया, ये तो रहिस कलाकारी के बात। अब कलाकारी लाइन में आपके घर से सपोर्ट काखर रहिस ज्यादा, सबसे ज्यादा? मैं सच बोला हूँ गुलाब भाई। हाँ, हाँ, नहीं, बिल्कुल। गुलजार भाई, सॉरी, गुलजार भाई। कोई हमन जहाँ से उठे ना, बहुत गरीबी परिस्थिति से उठे हैं। क्या बात। Middle class. पहले ये हमर जो माँ बाप कितना मेहनत मजदूरी करके हमला पढ़ाए हे, पढ़ाए के साथ साथ मोर आज तक कोई राजनीतिक गुरु नहीं है कभी भी, आज तक कोई मोला कलम के का कोई नहीं सिखाए। मैं बस सुन सुन के गायक बने हूँ। अच्छा, बहुत सुंदर। सच्चाई बात बोलत हूँ मैं, कभी थोड़ा भी छिपाया लिपा पोती बात नहीं करत हूँ। अभी तक मोला हारमोनियम बजाए नहीं आवे, कसम से बतावत हूँ, झूठ नहीं बोलत हूँ। बस मैं सुन के एक गायक हूँ। मैं अतका जरूर, मैं अतका कॉन्फिडेंस, विश्वास हे मोला कि कोई भी सिंगर के अगर मैं गाना सुनहूँ एक बार, तो एक बार मैं कम से कम 80% ओकर गाना गाहूँ। वाह, क्या बात है। कोई भी सिंगर के गाना ला। हाँ, हाँ, हाँ। और मोर पसंदीदा अगर छत्तीसगढ़ में कोई सिंगर है, जेकर गाना मैं गाना पसंद करता हूँ, सुनना पसंद करता हूँ, गुनगुनाना पसंद करता हूँ, जो मोर कमाल के सिंगर है, तो वो है सिर्फ नीलकमल वैष्णव जी। वैष्णव जी, क्या बात। वो तो पहले वो जमाना के एकदम एक सोनू निगम का जब मैं देख के सीखे हूँ, मैं वो गुरु के हूँ, भाई के हूँ, मितान के हूँ, सखा के हूँ, सब कुछ है मोर लिए। अच्छा। तो नीलकमल वैष्णव जी। नहीं, बिना गुरु ज्ञान के बिरथा है जीना भी बोले जाथे। हाँ। और गुरु बिना दिशा नहीं, निर्देश बिल्कुल, बिल्कुल। असंभव है। तो बिल्कुल, जैसे कि द्रोणाचार्य के जो शिष्य रहिस, एकलव्य। है ना, एकलव्य। वो एकलव्य ह एक मूर्ति बना के जब अपन धनुर्विद्या सीख सकत है, तो आदमी कोई भी सीख सकत है। हाँ, बिल्कुल। अगर अभ्यास मन में ठान ले, मन में ठान ले और अभ्यास। अभ्यास ही गुरु है। कहीं न कहीं आप गुरु तो बनाए। हाँ, अभ्यास गुरु। हाँ, सही बात, सही बात। अभ्यास करोगे तो आज नहीं तो कल मंजिल मिलेगा, मतलब मिलेगा। मिलेगा ही मिलेगा। सीधी सी बात। हाँ। और सबसे बड़ी खुशी की बात है, मोर खुद के बाई। हाँ। छत्तीसगढ़ में बहुत से सिंगर मन, सिंगर तो बहुत है, मगर बहुत गिने चुने सिंगर है, जेकर खुद के मिसेस सिंगर है, हाँ। खुद के बाई सिंगर है। अच्छा, जो गाना गाथे आपके साथ, हाँ, वो आपकी पत्नी है? बिल्कुल, बिल्कुल, मोर बाई है। क्या बात भैया, बहुत और मोर असली 24 कैरेट के सोना वही हरे। वाह। असली 24 कैरेट के सोना मोर वही हरे, जेकर नाम वृंदा कमल कौशले है। और मोर दोनों के जोड़ी बिल्कुल फिट है। हाँ, हाँ। और छत्तीसगढ़ में हिट भी है ना, हाँ, हाँ। फिट भी है, हिट भी है। हिट भी है, हिट। और काबर हमन दोनों बहुत सारे हिट गाना करे हैं ना, हाँ। और बहुत सारा वायरल गाना छत्तीसगढ़ में, बहुत सारा, जैसे भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिलवाली हच वो, हाँ। भुइयां नापत नापत जाबो, तभे तो दर्शन पाबो। मैं देखत रहिथों तोला, तभो ले मन मोर भरे नहीं, जब ले करे हंव शादी, काबर नींद परे नहीं। हाँ, हाँ, अभी हमू सुना है ना गाना, बहुत सुनता। अच्छा, बहुत सारा अभी मोर, अभी तो अभी शादी वादी होथे तो आपके गाना अच्छा चलथे। अभी फिलहाल मोर बहुत सारा गाना अभी ट्रेंडिंग चलथे इंस्टाग्राम में। अच्छा। बहुत सारा। एक मोर बहुत अच्छा मोर मित्र है मुकेश भैया, हमर दर्शक ला वो जो आपके पहली में मतलब फेमस हो रहे जो गाना भले कारी हवस वाले, वो गाना ला थोड़ा हमर दर्शक ला सुना। बिल्कुल, बिल्कुल गा सकथन। हाँ जी। काबर वो तो छत्तीसगढ़ में, हिंदुस्तान के बहुत से कोना कोना में जाके प्रोग्राम करता हूँ, काहे वही गाना के बदौलत। हाँ। मैं हिंदुस्तान के कसम से बता दूं भाई, बहुत से, चाहे मध्य प्रदेश हो, महाराष्ट्र हो, उत्तराखंड हो, लखनऊ हो, जबलपुर हो, हाँ। उड़ीसा, असम, ऐसे बड़े से बड़े स्टेट में यही गाना, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिलवाली हो, जे गाना के दम से आज मैं प्रोग्राम कंटिन्यू कर, जब से हिट होए, हाँ। तब से मैं कभी पीछे पलट के नहीं देखे। क्या बात, बहुत आज भी कंटिन्यू प्रोग्राम। बहुत शानदार। वो गाना बिल्कुल गाहूँ, बिल्कुल काबर नहीं गाहूँ। बिल्कुल, हमारे दर्शक लोग बिल्कुल एक बार मोर लिए कोई असली कोई हीरो है, मोर लिए कोई रियल, हाँ। सच्ची बात बता दूँ, गुलजार भाई, मोर लिए अगर सबसे बड़ा कोई हीरो है ना, हाँ। और सबसे बड़ा कोई भगवान, तो पब्लिक। पब्लिक से बड़ा कोई हीरो नहीं, पब्लिक से बड़ा कोई भगवान नहीं। ये काबर पब्लिक, पब्लिक ही हमला आगे रोड से अर्श से फर्श तक के अगर कोई ले जाथे ना, तो पब्लिक ले जाथे। बिल्कुल, बिल्कुल, 100%। तो मैं तो यही चाहूँ कि छत्तीसगढ़ के जितना भी संगीत प्रेमी है ये धरती में, हाँ। वो सब ला मैं सादर प्रणाम करत हूँ, मैं अमित कमल कौशले। और मैं सबसे अपेक्षा करता हूँ कि मतलब हमेशा जब तक मैं शरीर में सांस है, तब तक मैं गीत गाऊँ और गाते रहूँ। लाइफ टाइम ओकर सिर्फ मोला सपोर्ट मिले, ओकर आशीर्वाद, ओकर मया दुलार ऑल टाइम मोला मिलते रहे। जब तक शरीर में सांस है तब तक, और तब तक मैं उनके लिए गीत गाते रहूँ। बिल्कुल मिलही, बिल्कुल मिलही। आप मन पब्लिक के दिल खुश करत रहो, बिल्कुल, बिल्कुल। पब्लिक आपके दिल खुश करत रही। मोर गाना श्री गुलजार भाई। जी। बहुत सुंदर रहिस गाना। हाँ। ये गाना ला मैं जिन जिन जगह मंच में गाए हूँ, एक मोर यूट्यूबर है, मुकेश पात्रे। मोर चैनल ला वही चलाथे। मुकेश पात्रे, अच्छा। मुकेश पात्रे। हाँ, हाँ, हाँ। हमर चाहे वीरेंद्र चतुर्वेदी हो, शशि रंगीला, श्याम कुटला, जतका बन बड़े स्टार सिंगर के संग में, हाँ, आथे जाथे चलथे संग में। अच्छा। और मोर चैनल ला वही चलाथे। हाँ, हाँ। चैनल के मैनेजमेंट वही करथे, हमर मुकेश पात्रे। गजब, गजब। मुकेश पात्रे, हाँ, भाई ला बहुत बहुत यूट्यूबर है। धन्यवाद। ऐसे आप मन पब्लिक के दिल ला खुश करत रहो, पब्लिक ला मनोरंजन करत रहो अपन यूट्यूब के माध्यम से। मुकेश भाई। तो पूछ के देखो, मैं जिन जिन मंच में गाना ल गाए हूँ, भले कारी है, हाँ, कम से कम सात बार, आठ बार। जी। छत्तीसगढ़ के ऐसे कोई कोना नहीं है, ऐसे कोई डीजे नहीं है, ऐसे कोई घर नहीं है जिन में मोर गाना नहीं बजी। मोर गाना के बिना पूरा छत्तीसगढ़ में सब अधूरा है। सही बात। 2016 में गाना आया है मोर। हाँ, हाँ। और 16 से लेकर अब 2000 कतका चल, 25 चलत। 25 चलत है। सोच, आज भी रनिंग वही, 10 साल हो गए लगभग, है ना? हाँ, 10 साल हो गए समथिंग समथिंग। हाँ, हाँ। मगर आज भी रफ्तार वही है वो गाना की। बिल्कुल। और ऐसे फेमस गाना ला बिल्कुल गाबे करूँ गुलजार भाई, दो शब्द तोर लिए बिल्कुल। बिल्कुल। और आप सबके लिए दो लाइन। हमारे लिए, हमारे साथ साथ दर्शक के लिए भी। बिल्कुल। ये भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो। ये भले कारी हवच वो, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो। चढ़ती जवानी तोरे, चढ़ती जवानी तोरे लगे हे बानी। हाँ, चढ़ती जवानी तोरे, चढ़ती जवानी तोरे लगे हे बानी। ये भले कारी हवच वो, क्या बात। माँ कसम सारी दिल वाली हवच वो। ये भले कारी हवच वो, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवच वो, माँ कसम सारी दिल वाली हवस वो। क्या बात भैया, बहुत ही शानदार। ये मैं पहली बार, वैसे तो ऑडियो में बहुत बार सुने हूँ मैं, हाँ, घर में शादी वादी, छट्ठी वट्ठी कहीं कहीं होथे, रिश्तेदारी में होथे, तो आपके गाना बिना तो कोई, मोर नजर में अभी तक देखे हूँ, आपके गाना के बिगर कोई शादी या छट्ठी अबिरथा रहथे। बिल्कुल सही, बिल्कुल सही। मोर देखब मा। लेकिन मैं एक चीज बताऊं भैया, एक सारी भले कारी हवस वो, माँ कसम सारी दिल वाली हवस वो, ये गाना कैसे सोचे कि ये गाना लिखा मैं? का ये सवाल है ना गुलजार भाई, हाँ। जतका इंटरव्यू वाले मन लेथे ना, हाँ। सब के सब इही बात ला बोलथे। ये बात ला पहली बार जब मोला छत्तीसगढ़ रत्न सम्मान मिलिस, मोला लक्ष्मण मस्तुरिया सम्मान मिलिस, मोर बाई ला मिनी माता सम्मान मिलिस, छत्तीसगढ़ शासन से बहुत अच्छा अच्छा सम्मान मिले मोला। हाँ, हाँ। और जतका सम्मान मिले, जहाँ जहाँ संस्था से मिले, सब संस्था वाले मन, और जतका बड़े बड़े मिनिस्टर मन भी, हाँ। मोर यही बात ला पूछे हैं। क्या बात। कि यार, ये गाना ल तैं कैसे गाए हस कि भले कारी हवस के बारे में। ये सच्चाई बात है, नहीं, लॉजिक से। प्रश्न है। ये मैं देख, ये गाना मैं एकर पे गाए हूँ। हाँ। सबसे पहली बात, बात खुल के बोला था मैं। जी, जी, जी। ये जीजा साली बहुत खूबसूरत रिश्ता है। रिश्ता है, बहुत एक, मतलब एक जीजा और साली के जो रिश्ता के दरमियान है, एक बेटी की तरह रहथे साली। बिल्कुल। बोलने वाला कुछ भी बोल देथे, कहने वाला कुछ भी बोल देथे, अलग बात की बात है। हाँ, हाँ। मगर सच्चाई बात बताता हूँ, हाँ। साली एक बेटी की तरह होथे। बहुत बेहतर।